असांजो तमामु सुठो शाइर रहियो आहे, तमामु भलो। ऐं जेके कलाम जा जेके पंहिंजा अंग अखर आहिनि, मां सम्झां थो थोरा मुनफ़रिद बि आहिनि। किथे किथे वॾा धमाका कया अथसि, इश्क़ मोहबत में तमामु नई नई ॻाल्हियूं थियूं अथसि। पर हीउ जेको मूं कलाम चूंडियो आहे, इतफ़ाक़ सां मोरे पियो हुउसि, मां उहो अची न सघियो, असां बीमार हो। हुन महफ़िल में मूं ॻायो हीउ कलाम। ऐं हिन कलाम जो ॿियो कुझु घणो का शइ हुनजे अंदरि न आहे। बसि हिकिड़ी इहा ॻाल्हि आहे त हुनजी मंज़िल निगारी जेका आहे उहा सिंधी शाइरीअ में ॿुधण खां पोइ तव्हांखे महसूसु थींदो त इहा मंज़िल निगारी घटि आहे। अहिड़े क़िस्म जी मंज़िल निगारी सिंधी शाइरी में घटि आहे, जेका राशिद लिखी आहे। मूं चूंडियो इन जी करे। सिवा तो जमोजी सरे बोल बन जा, तेरी प्यार वारा परे बोल बन जा, तेरी प्यार वारा परे बोल बन जा। सिवा तो जमोजी सरे बोल बन जा, तेरी प्यार वारा परे उलास जो तो उछले धरती
डमरनाथ डूंगर डरे खोए वनरा डमरनाथ डूंगर डरे खोए वनरा प्यार वाला परे खोए वनरा प्यार वाला परे खोए वनरा पूछे घड़ी खन कचहरी